जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, रितु के सीजी व्लॉग में आप मन के स्वागत है। संगवारी हो, मैं ह आज बनात हों अल्फाबेट केक के रेसिपी। और अभी सामने एक झन स्पेशल पर्सन के हैप्पी वाला बर्थडे आने वाला है संगवारी हो, तो ओ वजह से ए वाला केक ला मैं बनात हों। और काकर बर्थडे आही, वो आगे आप मन व्लॉग में पता चल जही। और ए दे मैं ह चार ठो स्पॉन्ज बना के रेडी कर ले हों संगवारी हो, वनीला प्रीमिक्स के स्पॉन्ज हरे। और देख सकथो आप मन ह, मस्त बने हे चारों स्पॉन्ज ह, ये देख सकथो एकदम मस्त सॉफ्ट बने हे। और चलो फिर संगवारी हो, बने रहो कंटिन्यू व्लॉग में। चारों ब्रेड ला संगवारी हो, मैं ह ऐसे तीन तीन लेयर में कट कर ले हूँ। ये देख सकथो, फर्स्ट, सेकंड, थर्ड। और ये वाला केक ला संगवारी हो, मैं ह बनात हूँ 14 अगस्त को, है ना। और ये दे तीन लेयर में कट हो चुके हे। फिर संगवारी हो, मैं ह ले हूँ बेस, और बेस के ऊपर में एदे लगात हूँ थोड़ा से क्रीम। फिर संगवारी हो, केक के फर्स्ट लेयर ला रखे हूँ बेस के ऐसे बीच में। ओकर बाद में मैं ह बनात हूँ संगवारी हो शुगर सिरप। शुगर सिरप ला भी ए दे देख सकथो आप मन ह, चारों तरफ अच्छा से लगात हूँ। और फर्स्ट टाइम अल्फाबेट केक के रेसिपी मैं ह बनाए हूँ संगवारी हो, पता नहीं कैसे बनही ओला। और ये दे सब लेयर में एक एक करके शुगर सिरप लगात हूँ। तीन ठो अउ जो स्पॉन्ज है, ओ मन में लग चुके हैं संगवारी हो। और ये दे क्रीम भी बन चुके हैं। अच्छा से बीटर से बीट करके क्रीम बनाबे तो मस्त बनथे। ओकर बाद फिर ये दे लेयर में क्रीम ला अच्छा से लगात हूँ, ये देख सकथो। सब स्पॉन्ज में संगवारी हो, मैं हा अलग-अलग फ्लेवर के क्रश यूज़ करहूँ, तो ए दे चारों क्रश ला निकाल ले हूँ और क्रीम के ऊपर में ले हूँ संगवारी हो क्रश, और क्रश ला भी अच्छा से ए दे फर्स्ट लेयर में मिक्स करत हूँ। और मिक्स करे के बाद में संगवारी हो, ये देख सकथो, अच्छा से मिक्स करना है एमा। और फिर मिक्स करे के बाद में संगवारी हो, एकर बाद वाला जो लेयर है, सेकंड लेयर, ओला एकर ऊपर में रखना है। ओकर बाद फिर सेम वही हवे संगवारी हो, फिर से शुगर सिरप लगाना है, क्रीम लगाना है, क्रश लगाना है। और ये देख सकथो, सेकंड लेयर रखे के बाद में फिर वही सेम करना है। फिर ले हूँ संगवारी हो, मैं हा व्हिप क्रीम, और व्हिप क्रीम में ले हूँ ए दे रेड फूड कलर, और ये फूड कलर ला एमा डालत हूँ संगवारी हो, रेड कलर में है। बाकी जो तीन स्पॉन्ज है संगवारी हो, ओ ह बन चुके है। ये लास्ट वाला स्पॉन्ज हरे, और एमा ए दे मैं ह लेत हूँ रेड कलर, फूड कलर हरे। और आप मन ह कोई भी कलर ले सकथो संगवारी हो, और मैं ह ए वाला ला रेड कलर लेत हूँ। ओकर बाद में संगवारी हो अच्छा से मिक्स करना है, जिसे आप मन ला डार्क कलर चाहिए तो ज़्यादा ले सकथो कलर ला, और अगर फीका चाहिए तो थोड़ा से कम। तो मैं ह हल्का फीका टाइप के ले हूँ संगवारी हो, रेड और पिंक टाइप के दिखे वैसी। और फिर सब ला अच्छा से मिक्स करना है। और यहाँ पर करत हन संगवारी हो केक के सबसे मेन काम आइसिंग। आइसिंग करना सबसे ज़्यादा टफ लगथे संगवारी हो मोला, मोर से तो ठीक से नहीं होय। और यहाँ पर आप मन देख सकथो स्वीटी ह हेल्प करिस हे तो अच्छा से आइसिंग हो चुके हे केक के। ये देख सकथो मस्त चारों तरफ से प्लेन। ओकर बाद में संगवारी हो मैं ह ले हवं पाइपिंग बैग और नोजल, जैसे डिज़ाइन करना है तो, और मैं केक के इसे नीचे में डिज़ाइन करहूँ। और नोजल ला आप मन ह अपन हिसाब से ले सकथो संगवारी हो, जे हिसाब से डिज़ाइन करना है ओ हिसाब से। और मैं ह एदे केक के नीचे में मस्त से डिज़ाइन करत हूँ। ये वाला डिज़ाइन मोला बहुत ही ज़्यादा पसंद है, तो वही डिज़ाइन करत हूँ संगवारी हो। तो जैसे कि संगवारी हो, मैं आप मन ला पहली ही बता रहे हूँ कि ये वाला जो केक है, वो ह अल्फ़ाबेट केक बनही। तो मैं ह इंग्लिश लेटर के you बनात हूँ संगवारी हो, है ना। पहली you की शेप दे हूँ, ओकर बाद स्टार वाला जो नोजल आथे, ओकर से ए दे मैं ह you बना हूँ। ओकर बाद ले हूँ संगवारी हो पाइपिंग बैग। पाइपिंग बैग में ले हूँ न्यूट्रल जेल, और न्यूट्रल जेल में संगवारी हो रेड जेल कलर ला मिक्स करके ए दे you में जो बीच बीच में जो गैप रहिस हे, ओमा मैं हा डेकोरेशन करत हों संगवारी हो। और आप मन देख सकत हो, बहुत ही प्यारा लगत हे। ऐसे लाइन करे के बाद में ये देख सकत हो पूरा कंप्लीट, और बहुत ही सुंदर लगत हे संगवारी हो, आप मन देख सकत हो। और चारों स्पॉन्ज के केक बन के रेडी हो गए संगवारी हो। ये देख सकत हो इंग्लिश लेटर R, और एला भी मैं ह सेम डेकोरेशन करे हों, बस कलर अलग हे। और I भी और ये T भी और U भी। और अल्फ़ाबेट केक के रेसिपी आप मन ला कैसे लगिस हे संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। अउ नाम ल ही देख के आप मन ल पता चल गिस होही संगवारी हो कि ये काकर बर्थडे के केक हरे। तो हाँ संगवारी हो, आप मन ह सही समझे हो, ये ह मोर बर्थडे के केक हरे। और मैं केक बनाथों संगवारी हो, तो अपने बर्थडे के केक ला मैं खुद ही बनाहूँ शौक से। बहुत दिन से सोच के रखे रहे हूँ कि बनाहूँ करके, और कैसे, ओला आप मन ह कमेंट करके जरूर बताहू। और केक तो बन गए संगवारी हो, लेकिन केक मर्डर वाला व्लॉग अभी बाकी है। तो अभी के व्लॉग बस आप मन के लिए यहीं तक है। कटिंग वाला व्लॉग ह नेक्स्ट पार्ट में आही संगवारी हो। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।